अस्सलाम वालेकुम, वेलकम टू पैसा बोलता विद अंजुम इब्राहिम। ख़वातीन हज़रात, आप सब ने सुना होगा एक बहुत फेमस सेंटेंस था जो कि क्लिंटन की प्रेसिडेंसी से एसोसिएटेड था, और वो ये था कि इट्स द इकोनॉमी स्टूपिड, यानी कि इकोनॉमी अगर ठीक चल रही हो तो जो सिटिंग गवर्नमेंट होती है उसको कोई इश्यूज नहीं होते हैं, और अगर इकोनॉमी ठीक ना हो तो फिर इलेक्शंस में इश्यूज आते हैं। जैसे आपको मालूम है बहुत सारे जो पीटीआई के कैंडिडेट्स भी हैं वो लोकल बॉडीज इलेक्शंस में यही कह रहे हैं कि महंगाई जी बहुत ज्यादा है, और इकोनॉमी का जब जिक्र आता है तो स्पेसिफिकली जो मैक्रो इकोनॉमिक इंडिकेटर्स जो कि एक कॉमन आदमी को इम्पैक्ट करते हैं वो इन्फ्लेशन है और अनएम्प्लॉयमेंट है। ये जो खान साहब करंट अकाउंट डेफिसिट और लोन्स वगैरह की बातें करते हैं कि जी हम लोन्स ले रहे हैं टू पे ऑफ पास्ट लोन्स व्हिच इज नॉट क्वाइट एक्यूरेट, तो उस पे एक आम आदमी को ज्यादा फर्क नहीं पड़ता। इट इज हिज पॉकेट बुक that generates the political affiliation or support for any party. इसको आज हम डिस्कस करेंगे, and I'm very glad I have an economist of note, डॉक्टर हफीज पाशा साहब हमारे साथ स्काइप पे हमें ज्वाइन कर रहे हैं। डॉक्टर साहब, मैं आपसे सिर्फ पूछना चाहूंगी कि जो डिस्काउंट रेट बढ़ा है 9.75% अभी रिसेंटली बढ़ा है, उसका जो गवर्नर स्टेट बैंक ऑफ पाकिस्तान ने कहा था कि ये बोल्डेस्ट डिसीजन है इन एशिया, क्या आप एग्री करते हैं कि ये बोल्डेस्ट डिसीजन है कि इट्स रिवर्स, कि इट वाज वन हेल ऑफ अ टिमिड थिंग बिकॉज इट एक्चुअली मेड अस, हमारा जो रेट था वो इट इज द हाईएस्ट इन द रीजन, वी कांट कम्पीट with our regional countries. बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम, जो आप कह रही हैं मैं समझता वो मुनासिब है। देखिए इस वक्त सरे सूद जो है वो बहुत कम है दूसरे मुल्कों में, कुछ मुल्कों में तो ये 4% से भी कम है हमारे जो रीजन में जी। तो ये कहना कि ये बोल्डेस्ट डिसीजन नहीं, ये बोल्ड डिसीजन नहीं है, एक तरह से मजबूरी का डिसीजन है, इसलिए कि हमारे स्टेट बैंक ने जो इक़दाम लेने थे तजारत के खसारे को कम करने के लिए, उन्होंने इसमें बड़ा वक्त लगाया। मई जून से वाज़ेह हो गया था कि करंट अकाउंट डेफिसिट बहुत तेजी से बढ़ चुका है और बढ़ने का खतरा मौजूद है, मगर ये उन्हें अक्टूबर नवंबर तक इसमें कुछ खास स्टेप्स नहीं लिए, और जो भी लिए वो बहुत ही सॉफ्ट किस्म के थे, यानी कि गवर्नमेंट ने रेगुलेटरी ड्यूटीज कुछ आइटम्स पे बढ़ाए, कुछ इंपोर्ट मार्जिन रिक्वायरमेंट्स बढ़ाए, मगर इससे फायदा कुछ नहीं हुआ है, और ये मजबूरन अब जाकर इनको इसको 9.8। मगर डॉक्टर साहब मई में एज यू रिमेम्बर और मेरे ख्याल में आपने आर्टिकल स्पेस पे लिखे हैं, द रुपी डॉलर पैरिटी वाज अबाउट 152 व्हिच इज द रेट दैट वाज टेकन फॉर द बजट, राइट? वो तो 152 था। डू यू एग्री विद द स्टेटमेंट कि इन्होंने वो डिस्काउंट रेट नहीं बढ़ाया बिकॉज ऑफ पॉलिटिकल कंसिडरेशंस, एंड इंस्टेड दे हैव अलाउड द रुपी टू डू द रोल, to play the same role, which has led to, अब आपको पता है कि रुपी डॉलर पैरिटी तो तकरीबन 180 के करीब, 178 है, से जरा ऊपर है इंटरबैंक में, और ओपन मार्केट में तो 180 है। So do you think he focused on that for political considerations rather than anything else? And if he did, then that does not bode well for granting any autonomy to the state bank. I think that, that's not. देखिए बात यह है कि अगर आपको अवाम की ज्यादा फिक्र है, जो कि होनी चाहिए सियासत में, तो जब आप एक्सचेंज रेट को गिराते हैं जिस तरह आपने गिराया, जून के महीने के एंड तक ये 160 के करीब हो चुका था, आपने बजट में भी इसको 160 अस्यूम किया था। नहीं, बजट में डॉक्टर साहब 152 था। I've checked. जी। Okay, fine. I agree with that. Okay. तो अब पोजीशन ये है कि आपने अगर एक्सचेंज रेट को गिराया तो उससे अफरात ज़र पर ज्यादा असर होता है। एब्सोल्युटली जी। तो इंटरेस्ट रेट का जो नतीजा होता है वो इस तरह होता है कि आपका जो इंपोर्ट की फाइनेंसिंग रिक्वायरमेंट है वो कुछ आहिस्ता आहिस्ता बढ़ती है,
اور دوسرا جو بہت ہی افسوسناک اثر ہوتا ہے وہ یہ کہ انویسٹمنٹ کا لیول گر جاتا ہے اور مشنری کی امپورٹ کم ہو جاتی ہے. اس سے آپ تجارت کا خسارہ کم کرتے ہیں جو کہ بہتر طریقہ نہیں ہے. صحیح. تو لہٰذا اب مسئلہ یہ ہے کہ حکومت نے یہ دیکھا ہے کہ دونوں چیزوں کو کرنا پڑ رہا ہے اس لیے کہ تجارتی خسارہ حد سے زیادہ بڑھ چکا ہے. صحیح. کیونکہ ڈاکٹر صاحب آج کا جولائی ٹو نومبر جو ہے وہ کوئی جو ٹریڈ کا خسارہ ہے وہ میرے خیال میں غالباً آلریڈی 20 بلین ہو گیا ہے. اور اگر جب یہ گورنمنٹ آئی تھی اور جب یہ بڑا شور مچا رہے تھے اباؤٹ کرنٹ اکاؤنٹ ڈیفیسٹ اینڈ ٹریڈ ڈیفیسٹ از اے میجر کمپوننٹ تو اس وقت 30 بلین تھا. تو ایٹ دس ریٹ اٹ وڈ فار ایکسیڈ واٹ دے انہیریٹڈ. دیکھیے جو ہمارے فائنانس منسٹر صاحب کہہ رہے ہیں وہ یہ کہہ رہے ہیں کہ جس سے ہم ٹیکنیکلی اگر میں تھوڑا سا استعمال کروں الفاظ ریئل افیکٹو ایکسچینج ریٹ جو ہے پاکستان کا وہ آرٹیفیشلی 5% گرا ہوا ہے. تو اگر آپ 5% پہ لیتے ہیں تو 178 پر یہ تقریباً بنتا ہے کوئی 170 کے قریب. اس سے کچھ کم. تو وہ انہوں نے کچھ دن پہلے بات کی تھی, اس وقت انہوں نے کہا تھا کہ 166 ہو یا اس کے لیول ہو. وہ ٹھیک کہہ رہے ہیں, اس لحاظ سے ٹھیک کہہ رہے ہیں. مگر اب سوال یہ پیدا ہوتا ہے کہ یہ کیا سلسلہ یہ گرنے کا جاری رہے گا. دیکھیے ایک چیز جو نظر آئی کہ جب انہوں نے سر سود کو بڑھایا اور مرتبہ بڑھایا اور اب تو جس طرح آپ نے کہا 9.75% پہ لے آئے ہیں, اس کے باوجود روپے کی گراوٹ میں کوئی خاص کمی نہیں آئی. ڈاکٹر صاحب ایون دیٹ 3 بلین پاؤنڈ جو کہ سعودی عربیہ نے دیا پلس 1.2 بلین جو آئل ڈیفرڈ فیسلٹی دی ہے اس سے بھی بالکل فرق. ایک دن میرا خیال میں وہ روپی اسٹیبل یعنی اسی ریٹ پہ رہا, تھوڑا سا فیو پیسز گین کیا اینڈ دین اٹ اسٹارٹڈ اٹس decline again. Why do you think that is so? اس کی وجہ میں سمجھتا ہوں یہ ہے کہ لوگ اس بات سے پریشان ہیں کہ پاکستان کی جو فارن ایکسچینج ریکوائرمنٹس ہیں, ہمارے ڈپٹی گورنر صاحب نے بزنس ریکارڈر میں آرٹیکل میں خود یہ کہا ہے کہ $26 ارب کی ضرورت ہے اس سال ہمیں تجارتی خسارہ پورا کرنے میں اور باہر کے جو قرضے ہیں ان کی واپسی کے لیے. صحیح. تو اتنا بڑا اماؤنٹ پاکستان کی تاریخ میں یہ سب سے اونچا لیول ہے. اور اس وقت IMF کے ساتھ جو پروسیس چل رہا ہے اس میں کوئی خاص واضح طور پر پروگریس نظر نہیں آیا ہے. خیال یہ تھا پرائر ایکشنز میں دیکھیے خاص طور پہ جو پرائر ایکشن بہت ضروری ہے جس پہ حکومت راضی ہو چکی ہے کہ ایک منی بجٹ پیش کیا جائے گا جس میں سیلز ٹیکس کے ایگزمپشنز اور ریڈیوس ریٹس جو ہیں وہ ہٹا دیے جائیں گے اور 17% پہ ٹیکس کیے جائیں گے. اس پہ ابھی بھی ہر روز تقریباً کبھی یہ کہتے ہیں کہ آ جائے گا, کبھی یہ کہتے ہیں اسمبلی سیشن میں ہے. خیال یہ تھا کہ اسمبلی سیشن میں ہے تو یہ پیش ہوگا مگر ابھی تک پیش نہیں ہوا ہے. تو کچھ اس طرح لوگ پریشان ہیں کہ 12 تاریخ جنوری تک کیا اگریمنٹ ہو جائے گا اور پیسے ریلیز ہوں گے. اگر ایسا نہیں ہوا تو روپے کے خطر میں اور کمی گرنے کے امکانات ضرور موجود ہیں. صحیح. 12 جنوری خواتین حضرات آپ کو میں صرف ریمائنڈ کرانا چاہوں گی کہ انٹرنیشنل مانیٹری فنڈ کی بورڈ میٹنگ ہے جس میں یہ جو ہمارا جو 6th ریویو ہے اس کو اپروول کے لیے پیش ہونا ہے. اگر وہ نہیں ہوتے, ہمارے پرائر کنڈیشنز نہیں میٹ ہوتے اس وقت تک, تو obviously پھر وہ جو IMF بورڈ ہے وہ ہمارا اس وقت کنسیڈر نہیں کرے گا, and it may be deferred further to the next board meeting which we don't know when it will be. وہ پھر اپلوڈ کرتے ہیں. اس کے ساتھ ہی ہم ایک چھوٹی سی بریک لیں گے. پلیز stay with us if you can. ویلکم بیک لیڈیز اینڈ جینٹلمین. جی ڈاکٹر صاحب آپ ہم ڈسکس کر رہے تھے اباؤٹ دا مانیٹری پالیسی اینڈ ہاؤ دا مانیٹری پالیسی جو آپ نے کہا تھا وہ پرو پور یا پرو پیپل آف پاکستان نہیں نظر آتی. واز دیٹ دا کریکٹ سارٹ آف اے سمری آف واٹ یو سیڈ؟ جی بالکل. دیکھیے بات یہ ہے کہ جب آپ ایکسچینج ریٹ کو نمایاں طور پر گراتے ہیں
और इसके नतीजे में आपके जो हमारे जो खाने पीने की अशिया ऐसी हैं, जिस तरह वेजिटेबल घी, पाम ऑयल, आपका दाल, इस तरह के बहुत से खाने पीने की चीजें हैं, उनकी कीमतों में तेजी से इजाफा हो जाता है। सही। और इसका असर जो है वो गरीब तबके पे ज्यादा पड़ता है। और डॉक्टर साहब पेट्रोल पे यकीनन पड़ता है, और उसके नतीजे में हर चीज की कीमत असर आता है। अल्लाह का शुक्र है कि पिछले दिनों कुछ कमी हुई आपके पेट्रोल की कीमत में, इसलिए कीमत बढ़ाई नहीं गई, इसके बावजूद के 4 रुपए पेट्रोलियम लेवी बढ़ाया गया। अब सवाल ये पैदा होता है कि हमें मॉनेटरी पॉलिसी को सिर्फ इस्तेमाल नहीं करना चाहिए, दोनों पॉलिसीज का एक कोऑर्डिनेशन और एक मिला जुला रोल होता है। Doctor, before we go into that, I just want to ask you another question related to specifically to monetary policy. आपको जैसे कि मालूम है, इंटरनेशनल मॉनेटरी फंड चाहता है कि जो स्टेट बैंक है उसको ऑटोनॉमी दी जाए, एंड इट शुड बी एबल टू डिटरमिन इट्स ओन डिस्काउंट रेट एंड इट्स ओन एक्सचेंज रेट। इसके रिलेटेड मैं आपसे सिर्फ 2 सवाल करना चाहूंगी। एक तो ये है कि अगर ये हो जाता है तो रिस्पॉन्सिबिलिटी ऑब्वियसली स्टेट बैंक की बहुत ज्यादा बढ़ेगी। डोंट यू थिंक दैट द प्रोसेस जो अपॉइंटमेंट का होता है गवर्नर स्टेट बैंक का, वो बड़ा रिगरस होना चाहिए? बिकॉज आजकल लगता नहीं है सर, लगता है कि एक बंदा पसंद आ गया चंद लोगों को तो वही अपॉइंट हो जाता है। और दूसरा मैं आपसे ये भी कहना चाहूंगी कि अगर ये एग्री करते हैं, और जो अब लग रहा है कि देयर विल बी स्ट्रिक्ट ऑपोजिशन इन पार्लियामेंट टू दिस, डू यू थिंक दैट जो भी अगर ऑटोनॉमी दी जाती है तो इंडिकेटिव या टारगेटिंग होनी चाहिए इन्फ्लेशन की, जो कि फिलहाल ऑब्वियसली हमारी मॉनेटरी पॉलिसी और हमारा बैंक नहीं करता? ये बहुत अहम सवाल है। देखिए, हमारे आइन के तहत जो सबसे प्रीमियर जो इदारा है, जो पॉलिसीज बनाता है और सालाना एनुअल प्लान सेट करता है और एनुअल प्लान के टारगेट्स सेट करता है, जी, वो हमारे आइन के तहत नेशनल इकोनॉमिक काउंसिल है। ये सबसे अजीम इदारा है आइन में, और हर साल जो टारगेट्स हैं वो वही तय होते हैं। तो स्टेट बैंक को ये ऑटोनॉमी मिल जाना कि वो इन्फ्लेशन टारगेट खुद बनाए, ये नामुनासिब है। उनकी राय जरूर लेनी चाहिए, मगर नेशनल इकोनॉमिक काउंसिल शुड बी द प्रीमियर बॉडी। अब आप ये देखिए कि पिछले having said that, sorry I'm cutting into what you're saying, but I need to ask you this question. Having said what you've said, you do realize कि बाकी जो मुल्क होते हैं, especially in the West, the state, their apex bank or state bank, even in times of crisis, takes decisions which are more or less independent of the government. और उसकी वजह ये होती है कि वो फिर make sure करता है कि कोई political considerations ना हो। और इन्फ्लेशन टारगेटिंग जी एक ऐसी चीज है जो कि आपको पता है कि इवन बात ये जी कि इकोनॉमिक पॉलिसी का सिर्फ एक टारगेट नहीं होता है, और खास तौर पे जो डेवलपिंग कंट्रीज हैं उन्हें ये बैलेंस रखना पड़ता है बिटवीन ग्रोथ, इन्फ्लेशन वगैरह। जी और इस बैलेंस को रखने के लिए मुनासिब इदारा, और मैं अपने आइन को बिल्कुल सेक्रेट समझता हूं, और आइन में साफ लिखा हुआ है कि नेशनल इकोनॉमिक काउंसिल इज द पैरामाउंट बॉडी। आप अलबत्ता ये इंश्योर, देखिए मैं आपको ये भी बता दूं कि स्टेट बैंक के लिए इतनी मुश्किलात होंगे, इसलिए कि पिछली मॉनेटरी पॉलिसी कमेटी की मीटिंग में उन्होंने इन्फ्लेशन टारगेट 7 से 9 रखा था, 1 महीने के बाद उसको 9 से 11 कर दिया। सर वो टारगेट नहीं था, वो प्रोजेक्शन थी। टारगेटिंग जो करते हैं मुल्क, वो फर्क होती है। अभी देखिए बात ये है कि जी प्रोजेक्शंस और टारगेट्स में बड़ा सटल फर्क होता है। मॉनेटरी पॉलिसी का रोल इन्फ्लेशन टारगेटिंग होती है। जी
इसलिए ये कहना कि साहब ये प्रोजेक्शन था और टारगेट नहीं था, ये जरा नामुनासिब है. Okay. और But अब आप again, Dr. ये Saab, I just want to clarify for our viewers, ख़वातीन हज़रात, जो इन्फ्लेशन टारगेट दी जाती है, जो कि बहुत सारे सेंट्रल बैंक्स करते हैं, वो फिर उस टारगेट को मेंटेन करने के लिए अपनी मॉनेटरी पॉलिसी करते हैं. Whereas जब आप प्रोजेक्ट करते हैं, बिकॉज हमारा स्टेट बैंक तो वही रेट दे देता है जो कि हमारी गवर्नमेंट ने प्रोजेक्ट किया होता है. बट एनीवे, जी डॉक्टर साहब, आप इससे देखिए, हुकूमत राइट मैं इस बात को फिर से दोहराना चाहता हूँ कि देखिए, एनुअल प्लान जो तय हुआ है पाकिस्तान का, उसमें इस साल इन्फ्लेशन टारगेट 8 रखा गया. सही. और आपके जो स्टेट बैंक ने उसको बीच में रखकर 7 से 9 किया और एक महीने के बाद में 9 से 11 कर दिया. अब आने वाले महीने में पता नहीं क्या कहेंगे, इसलिए कि पाकिस्तान की रफ्तार तो बढ़ती जा रही है. That's right. आपने जो एग्जाम्पल्स कोट किए वो ऐसे मुल्क हैं खासतौर पे सही. जिनमें जो रिजर्व बैंक होता है वो बहुत पावरफुल यकीनन होता है, मगर डेवलपिंग कंट्रीज में जी जी सिर्फ एक पॉलिसी का रोल नहीं होता है. आपके यहाँ फिस्कल पॉलिसी, मॉनेटरी पॉलिसी, ट्रेड पॉलिसी, इन्वेस्टमेंट पॉलिसी, एक्सपोर्ट पॉलिसी, हर तरह की पॉलिसीज होती हैं जिनको कोऑर्डिनेशन करना पड़ता है. और मुनासिब इदारा पॉलिसी कोऑर्डिनेशन के लिए हम ये समझते हैं, हमारे आइन के तहत नेशनल इकोनॉमिक काउंसिल, जिसका चेयर हमारे प्राइम मिनिस्टर होते हैं और वो चारों चीफ मिनिस्टर्स होते हैं, फाइनेंस मिनिस्टर्स होते हैं. इट इज द कॉन्स्टिट्यूशनल फोरम फॉर डिसाइडिंग ऑन टारगेट्स. Is the governor part of the national? Is he governor state bank part of the NEC? No, he's not. Okay, He's, there you go. Okay. He can be asked to join the national economic council. सही. जी जी. He can be co-opted anytime. They can co-opt anybody. Okay, जी सर. ओके डॉक्टर साहब, आपने पहले ये फिर कमिंग टू फिस्कल पॉलिसी नाउ, हम ब्रेक की तरफ भी जा रहे हैं, बट लेट मी आस्क द क्वेश्चन. ये जो शौकत तरीन साहब हैं, ही इज इंसिस्टिंग एवरी टाइम, ही इज सेइंग कि कोई नया टैक्स नहीं लग रहा मगर हम एग्जेम्पशंस विथड्रॉ कर रहे हैं. बट exemption withdrawal, isn't that another name for raising taxes on a whole range of items that will be highly, that obviously is inflationary, because they're going to raise the tax to 17% jo aapne kaha tha standard rate. We'll get the answer from Dr. Saab right after the break. Please stay with us. वेलकम बैक लेडीज एंड जेंटलमैन. जी डॉक्टर साहब, आपसे सवाल किया था ब्रेक से पहले, अगर आप उसका जवाब दे सकें. मैं सिर्फ ये कहना चाहता हूँ कि देखिए, जब आप किसी चीज पर उसका टैक्स रेट बदलते हैं तो ये टैक्सेशन जरूर और वाक़तन होता है. दिस इज टैक्सेशन. आई एग्री. तो ये कहना कि साहब कोई नए टैक्सेशन नहीं हो रहा है, ये विद ऑल ड्यू रिस्पेक्ट टू द फाइनेंस मिनिस्टर, ये नामुनासिब बात है. आप जो खुल के बात है, आप ये कहें कि हम पर प्रेशर है, हमारे बजट में कुछ खसारे पैदा हो गए हैं और IMF के साथ हमारा अग्रीमेंट हुआ है कि ये एग्जेम्पशंस हटाए जाएंगे. मेरी नाचीज राय ये है कि ये सरासर गलत पॉलिसी है और हमें इनकम टैक्स की तरफ जाना चाहिए था. सेल्स टैक्स में इजाफा इस वक्त नामुनासिब होगा, इससे अफवात ज़र में काफी इजाफा होने का खतरा मौजूद है. एंड डॉक्टर साहब, एट द सेम टाइम, पहले आपने पेट्रोलियम लेवी का भी जिक्र किया कि 4 रुपए बढ़ा दी है इन्होंने, एंड दिस इज द प्लेज जो तरीन साहब ने कहा है कि ये प्लेज हमने किया है कि 4 रुपए फी मंथ, एवरी मंथ हम बढ़ाएंगे, मगर इस महीने तो मेरा ख्याल में 8 रुपए बढ़ा चुके हैं ऑलरेडी. दूसरी बात यह है जी कि वो जो इन्होंने एडमिनिस्ट्रेड प्राइसेस होती हैं, इलेक्ट्रिसिटी के जो रेट्स हैं वो भी बढ़ रहे हैं. डू यू, लेट मी आस्क यू अ क्वेश्चन हियर, डू यू थिंक कि जो ये बड़ी जो कॉन्ट्रैक्शनरी पॉलिसीज जो की थी शेख हफीज शेख ने और रजा बाकर साहब ने जब ये प्रोग्राम शुरू हुआ था, एंड विच आर एक्सपेक्टेड टू
be reimposed from the जो कि ये मिनी बजट और ये जो डिस्काउंट रेट बढ़ा है, these are indications. तो do you think कि ये contractionary policies जो हैं ये दोबारा इतनी ferocity से आई हैं mainly because हमने जो structural reforms करने थे, जो आपने जैसे कहा income tax बढ़ाना चाहिए था जो नहीं बढ़ा पाए, so they are relying again on sales tax. जो आपने कहा कि जो you know the electricity के जो rates थे जो sector performance बढ़ा के करनी थी जो नहीं बढ़ा, sector performance बढ़ी, so they are passing it on to the consumers. The same thing with petroleum. And finally of course the current expenditure जो इतना ज़्यादा इन्होंने बढ़ाया है during Khan Saab's administration, that this is I think the largest increase ever in the history in 3 years. So do you think these are the factors why the ferocity of the वो जो harsh conditions हैं fund की prior conditions वो इतनी ज़्यादा हैं? बात ये है कि हमारी हुकूमत ने जी मार्च के महीने में जो लेटर ऑफ इंटेंट इशू किया था 9 तारीख को मार्च के, जी उसमें ये हर चीज मौजूद है, ये सारे कमिटमेंट्स कर दिए गए थे, ये स्ट्रक्चरल रिफॉर्म्स के। जी बिल्कुल। और उसके बाद में जब खासतौर पे जब चेंज आया, नए फाइनेंस मिनिस्टर साहब आए, तो वो तो बड़े दबंग अंदाज में कहते रहे कि मैं ये सब कुछ नहीं करूंगा, मगर मजबूरन शायद अब करना पड़ रहा है। बात यह है कि उस वक्त हमारी राय ये है कि हुकूमत ने कुछ ज्यादा ही कमिटमेंट्स कर दिए थे। उस वक्त इतनी ज्यादा सख्त इक़दामात की उस वक्त जरूरत नहीं थी, खासतौर मार्च के महीने में तो हमारा करंट अकाउंट सरप्लस में था। तो आज तक हम सबको ये बात समझ में नहीं आई है कि उस वक्त हमारे गवर्नर साहब और उस वक्त के जो फाइनेंस मिनिस्टर थे उन्होंने क्यों ये चीजें एक्सेप्ट की हैं, और अब हमारे इस वक्त के फाइनेंस मिनिस्टर को सारा इंश्योर करना पड़ रहा है कि प्रायर एक्शंस इंप्लीमेंट हो रहे हैं। तो नामुनासिब से इक़दामात लिए गए हैं और पाकिस्तान को एक तरह से मजबूरन अब बहुत सी चीजें करनी पड़ रही हैं जो कि नामुनासिब। बट डॉक्टर साहब, डू यू एग्री कि ये फंड का अगर हमें डिसबर्समेंट नहीं आती, बिकॉज उसमें सिर्फ वो 1 बिलियन लिंकेज नहीं है, उसमें हमारा जो रेट हमें चार्ज किया जाएगा, जो आपने शुरू में बताया $26 बिलियन इस साल हमें चाहिए है टू पे ऑफ आवर पास्ट लोन्स एंड टू पे ऑफ ऑब्वियसली द ट्रेड डेफिसिट एंड अदर रिक्वायरमेंट्स। तो डू यू थिंक कि ये चीज जो है जो अब है वो ना होती? बात ये है कि IMF को उस वक्त ये कमिटमेंट करना जबकि आपका तिजारती खसारा सरप्लस में जा चुका था, ये बिल्कुल नामुनासिब था। और उसके बाद में फिर कोई इक़दामात भी ना लेना वो भी नामुनासिब था। और अब एक वक्त में कुछ हफ्तों में आपको सारे प्रायर एक्शंस करने पड़ रहे हैं और ऑलरेडी आप देख रहे हैं कि मिनी बजट में डिले हो रहा है। तो ये दरअसल नेगोशिएशंस में जिस तरह सिलसिला हुआ है वो मुझे उससे खास खुशी नहीं हुई है। और अब देखिएगा कि एक वक्त पे जब जिस तरह आपने जिक्र किया जो 5-6 चीजें करनी है, उससे अफराते ज़र जो है वो इस वक्त 11.5% तक जा चुका है और आपका आज सेंसिटिव प्राइस इंडेक्स तकरीबन 20% तक पहुंच चुका है। ये और बढ़ जाएगा, खुदा न खास्ता। इस बात की हम सबको बहुत परेशानी है कि एक वक्त पे इतनी सख्त इक़दामात लेना, इससे अफरात ज़र तारीख के बुलंद लेवल पर जा सकता है। अफरात ज़र तो जाएगा डॉक्टर साहब, बट यू डू रियलाइज दैट ये सारी चीजें जो हैं ये पॉलिटिकली जो हमारी खान साहब की गवर्नमेंट है उस पे भी बहुत बड़ा उस पे नेगेटिव इम्पैक्ट आएगा, स्पेशली विद द लोकल बॉडीज। एक तो आ चुका है। तो आपसे मेरा ये सवाल है कि अगर वो डिसाइड करते हैं कि बेसिकली वो जो अंग्रेजी का एक्सप्रेशन है ना, इट्स डैम्ड if he does and damned if he doesn't, तो what मतलब है कि अगर कोई इंटरिम गवर्नमेंट आती है या वो इलेक्शंस कॉल कर लेते हैं या what can, I mean, let's assume that we get
you as the finance minister, آپ تو یہ عہدہ لے چکے ہیں, I know you're not interested anymore, but what would you do immediately? I mean, اس وقت جو پوزیشن ہے آپ دیکھیں جی کہ اس وقت سب سے اہم اقدامات جو ہیں جی وہ انڈائریکٹ پالیسیز کے تحت یا ایکسچینج ریٹ یا انٹرسٹ ریٹ جی جی یہ انڈائریکٹ ہے. آپ کو اب ڈائریکٹ اقدامات لینے ہیں امپورٹس کو کم کرنے. جس طرح سری لنکا نے کوٹاز لگائے ہیں, آپ کو اب نان اسینشل آئٹمس پر اگلے 1 سال کم از کم کے لیے سخت That's a brilliant idea. جی آ جی گیا ہے. صحیح. What else? اور اس میں یہ ہوگا کہ 7 سے 8 ارب ڈالر کم از کم اگر آپ امپورٹس میں کم کر لیں گے تو آپ کی جو ریکوائرمنٹ ہے باہر سے وہ اللہ کے فضل سے تقریباً پورا ہوتے رہے گی. مگر اگر آپ نے اس طرح کے ڈائریکٹ سٹیپس نہیں لیے اور وہ بھی نان اسینشل آئٹمس امیر طبقے پر, اب وقت آ گیا ہے کہ امیر طبقہ کچھ بوجھ برداشت کرے خدا کے لیے. اوکے اس لیے اس وقت ہم یہ سوچ رہے تھے کہ منی بجٹ یا جو پالیسی سٹیٹمنٹ آئے گا اس میں یہ بھی ہوگا کہ درآمدات کو کس انداز سے, کس حد تک سخت انداز سے کم کیا جائے گا. یہ وقت آ چکا ہے پاکستان کے لیے, اور میری گزارش یہ ہے کہ حکومت اس پہ غور کرے, ورنہ افراط زر وغیرہ اس تیزی سے بڑھیں گے کہ حالات بہت خراب ہو سکتے ہیں. ڈاکٹر صاحب, ہمارے چند رپورٹرز نے دیکھا ہے وہ جو ڈرافٹ جو ایف پی آر کے پاس ہے, obviously it's not been approved by the cabinet and therefore it has not yet been tabled in parliament, but جو دیکھا ہے اس میں تو صرف یہی ہے کہ اگر آپ فلاں آئٹم پہ لگا دیں گے 17% تو ایکس اماؤنٹ آئے گا. اس طرح کر کر کے انہوں نے 330 بلین کے قریب ایڈ کیا ہے. سو یہ جو آپ کا یہ پوائنٹ ہے وہ مطلب ہے کہ ابھی تک تو آیا نہیں. One would hope that it should be there. What about current expenditure? Shouldn't he slash it? مطلب دیکھیں بھینسیں وغیرہ بیچی ہیں انہوں نے اور بہت پیسہ تو زیادہ نہیں کمایا. اٹ واز ویری مائنر پرسنٹیج. جو بسکٹ وغیرہ خان صاحب نہیں کھلاتے, دیٹ آلسو از اے مائنر. دیکھنے میں تو بہت اچھا لگتا ہے, وی آر ویری پلیزڈ ود دیٹ, بٹ یو نو ان ٹرمز آف ٹوٹل کرنٹ ایکسپینڈیچر تو بہت زیادہ 5.5 ٹریلین ہے جی اس سال کا. اور دیکھیں آپ جب یہ آئے تھے تو اس وقت 3.5 کے قریب تھا, 3.5-4 ٹریلین کے قریب سے زیادہ نہیں ہوتا تھا کرنٹ ایکسپینڈیچر. تو 3 سال میں اتنا زیادہ انہوں نے بڑھا دیا ہے. ٹھیک ہے, اب یہ بسپ اور احساس جو ہے وچ از اباؤٹ کوارٹر آف اے بلین, اتنا کچھ زیادہ تو نہیں ہے. 260 بلین کے قریب ہے بسپ اور یا احساس کہہ لیں آپ. تو this is really very they need to cut down on that. They need sacrifices from all those people who get money through current expenditure. آپ نے جو بات کہی ہے وہ سراسر مناسب. دیکھیے بات یہ ہے کہ اب آپ کو شاید اس بات کا علم ہو جی کہ ایک خطرہ پیدا ہو گیا ہے کہ کرنٹ ایکسپینڈیچر میں اور اضافہ ہو جائے گا آنے والے مہینوں. کامیاب پاکستان پروگرام بھی تو جی نہیں اس کی وجہ سے نہیں, وہ چھوٹے پروگرام. وجہ یہ ہے کہ آپ نے جب سر سود کو اتنا بڑھا دیا ہے تو آپ کا جو ڈیٹ سروسنگ کی لائبلٹی جو ہے, جو قرضوں کی سود کی پیمنٹ ہے جو 3,100 ارب کے قریب ہے, یا کم از کم 3,400 ارب تک پہنچ جائے گی سال کے, 300 ارب پہ. That's right. And that is that's not bearable. بالکل. اور 2-3 چیزیں جو آپ نے کہی ہیں. دیکھیے ایک تو آپ کا پینشن کا بل جو ہے 5 حکومتوں کا, فیڈرل پروونشل کا, 1000 ارب تک پہنچ گیا ہے. اب وقت آ گیا ہے کہ آپ یا تو پینشن فنڈز کریٹ کریں, ریٹائرمنٹ کی ایج کو 63 پہ لے جائیں, اور سپر اینویشن کی پیریڈ جو ہے سروس کی 30 سال. ایسے بڑے اقدامات لینے پڑیں گے. اینڈ the employee should also contribute to the fund. یہ تو نہیں کہ صرف گورنمنٹ کرے. جی ایبسولوٹلی. ڈیفینس کا جو ہے ڈاکٹر صاحب نئے امپلائیز صحیح. اور دوسری طرف جو آپ کو کرنا ہے وہ یہ ہے کہ آپ نے منسٹریاں, اسپیشل اسسٹنٹس, ایڈوائزرز, یہ سب پھیلایا ہوا ہے,
اور اس وقت پاکستان میں 18ویں ترمیم کے باوجود ڈویژنز اور منسٹریز کا نمبر بہت بڑھ گیا ہے. بہت بڑھ گیا. ایبسلیوٹلی ڈاکٹر صاحب، ایبسلیوٹلی کاٹنے کا وقت آ گیا ہے. کاٹنے کا وقت. دیکھیے یہ سب اقدامات ہو جانے چاہیے تھے پچھلے 3 سال میں. ہمیں اس بات کا افسوس ہے کہ ایسا ہوا نہیں ہے، اور اب ہم ایسے موڑ پہ آ کے کھڑے ہیں کہ حالات حد سے زیادہ خراب ہونے کا خطرہ موجود ہے. Thank you so much, Dr. Saab. This was extremely informative, and it's very kind of you to come on a program. خواتین حضرات، آپ نے سنا کہ بہت سارے ایشوز جو ہیں they are related to very high current expenditure. They are related to the fact کہ ہم کبھی structural reforms کو agree تو کر جاتے ہیں جیسے کہ ڈاکٹر صاحب نے کہا، مگر ہم ان کو implement نہیں کرتے ہیں کیونکہ وہ politically challenging ہے. ہم rely کرتے ہیں sectoral inefficiencies کو ڈیل کرنے کے لیے بائی پاسنگ آن مطلب ہائر ٹیرفس ٹو پیپل لائک اس. ہم الیکٹریسٹی بلز بڑھتے چلے جا رہے ہیں، ہمارے پیٹرول کے وہ جو ریٹس ہیں وہ بڑھتے چلے جا رہے ہیں ان اسپائٹ آف اے ڈکلائن ان دا پرائس ان انٹرنیشنل پرائس، کیونکہ ہمارا وہ ریلائنس ہے ویسے ٹیکسز پہ. ٹیکس اسٹرکچر کو ہم نے چینج نہیں کیا ہے. اٹ ریمینز unfair, it remains inequitable, it remains anomalous. So what we need to do is we need to make these structural reforms. اگر ترین صاحب اور عمران خان صاحب کچھ لیوریج چاہتے ہیں in relations with the International Monetary Fund or in the next review, we will have to undertake the structural reforms. We will have to cut down our current expenditure by massive reforms, and they need to be implemented immediately. اجازت دیجیے، اسی کے ساتھ خدا حافظ.